तो प्रेमी सज्जनों, नखत बना री दादे भभूतास जी री जो इतिहास बड़े प्रेम और भाव के साथ में सुनने की बात जो है, अपणे सनातन धर्म, हिंदू धर्म री आदि शक्ति रो स्थान, जगदम्बा रो जो स्थान है, पाकिस्तान रे मायने बलूचिस्तान, जठे मां भगवती हिंगलाज रो स्थान है। और जिण समय सिंध प्रांत ने छोड़ माड़ प्रदेश में इण मरुधर धरती रे मायने मां भगवती आई रूप में पधारे, जके ने भादरिया माता जी को, तनोट राय को, सांगिया राय को, देग राय को, काले डूंगरे राय को, घंटियाली राय को, तेमड़े राय को, आशापुरा को। कई सुथार बंधु जो सांगी राय ने माने, कई भादरी राय ने माने, कई तनोट राय ने माने, और देग राय री जो सेवा करे बरड़वा जाति रा सुथार। मां भगवती वाने परचो दियो उठे। तो तनोट राय, भादरी राय, तेमड़ा राय, काले डूंगरे राय, सब भाई एक ही मां भगवती आई माता रा नाम है। जठे जठे ज्यों ज्यों परचा दिया, त्यों त्यों भक्त नाम राख्या, और ज्यों ज्यों नाम पड़िया। तो मां भगवती जिण समय सिंध प्रांत ने छोड़ हाकड़े दरियाव ने सोख, अर इण मरुधर धरती में जिण समय पधारे, तो नेड़ी नेड़ी ढाणी नहीं, पीवण ने पाणी नहीं, प्रेमी सज्जनों। अर मां भगवती आपरे भाई मेहरके ने के, बीरा, तिस लागी है, भूख लागी है, काई करां? अठे नेड़ी नेड़ी ढाणी नहीं दिखे। भाई मेहरको के, पाणी री तो बूंद ही छोड़ी कोनी तू। आज जका जैसलमेर बाड़मेर रा धोरा जका आपणे दिखे, ए रेत रा टीबा दिखे, ए उण जमाने में टीबा नी हा, अठे पाणी हो। जके ने साइंटिस्ट, वैज्ञानिक लोग अराल सागर भी कया करे। और आपणे मारवाड़ी भाषा रे मायने हाकड़ो दरियाव जके ने कया करां, जके ने मां भगवती सोच्यो, भख लियो भगवती रूप कियो विकराल, एक चलू भर हाकड़ो आवड़ गई निगाल। भाई मेहरको के, पाणी री तो बूंद ही छोड़ी कोनी, अब काई करूं बता। एक तगड़िया नाम रो पाडो जो राक्षस हो, पाडे रो रूप धारण करतो, और बठे पाडे रे रूप में रहतो। भाई मेहरको के, इण पाडे ने जीम लो, थारी भूख ही मिट जाई, थारी तिस ही मिट जाई। क्यों रे गेला, आ बात ठीक कर तो ले, पण तू दूजा ने किने कहीजे मत। क्यों नहीं? तो जिण समय आवड़ती आपरे सातू बहना सहित पाडे रो शीश उतार अर बीरो देग बणाई। देग बणा बीरे रगत रे मोयने उकळता रगत में आपरा कपड़ा रंग्या है, 64 जोगणिया रो रूप धारण कर रक्तपान करियो है। और कुछ समय बाद में, थोड़ा टाइम बाद में, ए तो ओ काम कर रही है। अने उण पाडे रो धणी आवे, उण भाई मेहरके ने पूछे के म्हारे पाडो चरतो देख्यो काई? क्यों हाँ। कठे? कठीने गियो? के म्हारी बहना खायगी। वो पाडे रो धणी कह रे, कोई भूतणिया ही डाकणिया है, पाडा लुगायां पाडा कद खाया रे। पण बा बात आवड़ जी ने ठा पड़ी और आवड़ जी कियो रे, मैं तने मना करियो कि आ बात किने कहीजे मत, पर अब तू आ बात कह दी, जा तने पेणो पीए। तो ओ पेणो सर्प जको है, आवड़ मां उपायो है, भादरी राय उपायो है, तनोट राय उपायो है, सांगिया राय उपायो है। अर भाई ने पेणो पी गयो। शक्ति रे उपायोड़ी चीज तो जब हाथों हाथ ही काम करे। अर छोटोड़ी बहन पछे दुख हुयो रे, म्हारे भाई ने मैं श्राप दे दियो। पण छोटोड़ी बहन लांगदे ने कह्यो, जा पाताल मूं अमृत लेन आ। अर अमृत सूरज किरण नी काढणी चाहिजे, उण पहली आणो चाहिजे, इने पिलाणो। कियो ठीक। जय हो। तो बा बहन पाताल में अमृत लेवण वास्ते गई है, अर पाछे आते समय पग में लाग जावे ठोकर। अर बा खुड़ावती खुड़ावती आवे, खोड़ी हुयोड़ी। आवड़जी री नजर पड़ी रे, दिन उगण आळो दिखे रे, बा हाल आई कोनी। तो आपरी ओढ़णी ने ऊपर फेंक और पाछी रात कर दी। बोलो आवड़ मात की। और थोड़ी देर समय बा बाई आवे बेन, और आवड़जी री नजर पड़ी और कियो, कांई खोड़ी होगी? आ खोड़ियार गुजरात में पूजीजी। बोलो खोड़ियार मात की जय। बाई ने अमृत पान करायो, पण पैणो सर्प तो उत्पन्न हो ही गयो। अब कणी हुणे, उठीने पैणो पी गयो, उठीने पैणो पी गयो, उठीने पैणो पी गयो, आवड़जी देख्यो गिरे हो गया। एक भाई ने श्राप दियो, मगर अब संसार दुख पावे। तो इने तो कंट्रोल महादेव ही कर सके, शंकर भगवान ही। चालो शंकर भगवान कने, तो शक्ति योग साधना द्वारा कांई शंकर भगवान कने पहुंचे और शंकर भगवान ने जगावे। केवे? एथी परम धाम सिद्ध ए नगर पाटोदी धणी वारा, वारा। अरे नगर पाटोदी। ए स्वामी गढ़ लुधियाणो रे गाम रे। ए परम धाम सिद्ध नगर पाटोदी। ए धणी गढ़ लुधियाणो रे गाम रे। इणरे भूमि पर जोगी आवियो। अरे सिर पर लायो भगवो भेख रे, भगवो भेख। इणरे लीला पर स्वामी आवियो। ए होय विकराल देवी सिंध सूं आई। होय विकराल देवी सिंध सूं आई। अरे जदी आवड़ दीनो हे उपाय रे, हे उपाय रे। अरे नवरे कुळी सुरे विश्वर न्यारो, इणरे तुरटी रो नहीं है झाड़ो। मीरा शिव ने कयो, ए फिर अग्नि रो रे शब्द बह गयो। ए स्वामी जावो मरुधरी रे माय ओ। ए शक्ति जाग शिव ने कयो। बोलो शंकर भगवान की। भैया छोटू पग भेळा कर राजा। वेरी गुड, धन्यवाद। परम धाम सिद्ध नगर पाटोदी गढ़ लुदराणो गांव। इण भूमि पर जोगी आवियो बाबो, सिर पर लायो भगवो भेष। शक्ति जाय शंकर भगवान ने कहे, क्योंकि मिनख हूं कोई गलती हो जाए नी तो शक्ति चामुंडा रूप धारण कर ले। मिनख हूं कोई घर में गलती वे नी, उण टाइम लुगाई देखो थे उफाण वे। हां, बापरा भूत हो जाए। अकल कोनी, दिखे कोनी, हैं, बूढ़ा रा होया हो, हजार बात गिणा दे। अन खुद हूं गलती होगी वे नी, हैं ओ, थाने एक बात कहूं, एड़ पोटो को के नहीं, नहीं, थे हाका नहीं करता हो तो क्यों? ओ बड़े बांधे पहली। के नहीं, हाका करणी बात तो हाका ही करां। नहीं, नहीं, पहली इण छोरा रे होगन खाओ, छोटके छोरा रे होगन खाओ। इण माथे हाथ धरो पहली, मने हाका तो नहीं करो। इण प्रकार शक्ति अब शंकर भगवान ने कहे, महादेव, ओ महादेव। शंकर भगवान के आज राजी घणा बोलो, कांई बात है? के महादेव, आपने मारवाड़ में जाणो पड़े। धोरां धरती मरुधर। शंकर भगवान के मैं म्हारे कैलाश में ठीक हूं। क्यों? धोरां तपे घणा है। अरे मैं अमलदार आदमी, सहन वे को। शक्ति के महादेव, आपरा कई भक्त है जकों ने वचन दियोड़ा है, जठे आपने बे पार घालण वास्ते जाणो पड़ी। और दूसरी, म्हारूं एक छोटी सी गलती हो। कांई? पेणो सर्प मैं उपा दियो, अरे पेणो सर्प अब मिनखों ने जीवण दे कोनी। शंकर भगवान के, ओ रिमोट वाळो बटन तू दबायो क्यों? आ तो फौज म्हारी है, अन तू हां बीच खटको दबा दियो। खैर कोई बात नहीं, रुक, पण अबार टाइम कोनी, थोड़ी देर पछे जाऊं। कियो कद? कियो कांई, मौसम तो ठंडो होण दे, धोरां तपे घणा है, चामड़ो पाड़े। अर म्हारे अठे कैलाश में ठंडक। तो कांई, मौसम ठंडो वे जण जावां, तो मारवाड़ में मौसम ठंडो कद वे? जेठ, आषाढ़, ए तो तपे भाई साहब, पाठा ही काढे। सावण अर भादवो, भादवे रे मायने धरती श्रृंगार करे, तरह तरह रा फूल वे, तरह तरह री वनस्पति इण धरती माथे उत्पन्न होया करे। भर जोरावर आयो भादवो, बहती नदियां गोर करे। सज श्रृंगार धरती ऊभा तो हरिया धामण धेन चरे। बरस बरस म्हारा इंद्र राजा, थां बरस्यां म्हारो काज सरे। जद शंकर भगवान देखो मारवाड़ मरुधर धरती रे मायने केड़ो मौसम ठंडो देखियो है, आया है। अरे जूना जूना जोगी बीरा, ए जूना जूना जोगी झर झर कंता रे, झर झर कंता हो, झर झर कंता। ए जूना जूना जोगी बीरा रे झर झर कंता। ए बाबा पैर में भगवो बेग रही, स्वामी बेग वो। ए सुन में रम तोरे आयो जोगेश्वर। ए जने मादळ करे आते। जोगेश्वर स्वामी, आयो रे जोगेश्वर। भादरिये रो मास रे मास। अरे मार्ग बीच में बिराडाणी आई। हे मार्ग बीच में बिराडाणी ढाणी आई रे, बिराडाणी आई रे, जोगी ढाणी ढाणी आई। ए बीरा बाबे लीनो विश्राम रे, विश्राम रे। बोलो शंकर भगवान की, निरंजन निराकार की। तो प्रेमी सज्जनों, शंकर भगवान निरंजन नाथ बाबे रो रूप धारण कर मारवाड़ मरुधर धरती सोलंकियां री ढाणी आवे। अर ओ चौमासे रो टेम है। जूना जूना जोगी जर्जर कंता, बाबा पैरण भगवो भेख, सुन में रमतो आयो जोगेश्वर, जाने मादल सिंह करे आदेश। चौमासे रो आयो जोगेश्वर, भर भादरिये मास। रिम झिम रिम झिम बरसात हो रही है, मौसम ठंडो है। और सोलंकियां री ढाणी जिण समय आया, संझा रो वक्त है, गायां दुआरी री टेम है। अर मादल सिंह रा बेटा गोमन सिंह, ज्यांरे घर में भटियाणी गाय री दुआरी करण वास्ते जावे, हाथ में गुणियो, खांदे ऊपर लेतनो, माता दुवण गायां ने जाए। बापजी विचार करियो, आजकल तो बाड़ा कम ही है। पहली ढीरों री बाड़ एड़ी एड़ी होती जको ऊबोड़ो ऊंट को दीखतो नहीं। अर बडेरा आज तो जेसीबी होगी, अर बे खुद हाथों खंदी देता। तो बापजी कहीं डीगा कम को आता नहीं, हाली 7-8 फुट डीगा। माता भटियाणी गाय री दुआरी करण वास्ते नीचे बैठा है। बापजी विचार करियो, भाई कोई आया दिखे तो मैं ऊपर अगर गळो काढूं, मन देख के बापजी मांयने आवरा, उठे बैठ जाओ। तो कोई रोटी पाणी जिमाई, कोई चाय पाणी करी। बापजी जो ही बाड़ ऊपर अगर गळो काढियो, अरे बापजी रो ऊपरो रूप देख गाय चमक गई। बंधणो तुड़ार भाजगी गाय, दूध ढुळगो, चरी हेठी पड़गी। माता भटियोणी रे गुदरे गोडे रे न्यारी लागी, मुंडे मूं निकली रे जोगी आगो मर जा तने पेणो पिए। बापजी विचार करियो, मैं तो जाणी बाई कोई रोटी जिमाई, पर आ तो बाई आ तो कहे बाबा आगो मर तने पेणो पिए। बापजी कह रे भाई, बात तो आगड़ी होगी हमें। बापजी पीर होता के भाई, हुण म्हारी बात, मैं थारो करियो कांई? बिना देख्या, बिना सोच्या, मुंडा मूं हेजू शब्द काढ दियो। बिना विचारे जो करे सो पाछे पिछताए, काम बिगाड़े आपणो जग में होत हंसाए। भाई सुण म्हारी बात, पेणा मने कोनी, पेणा पी थारे जायोड़ा। ये तो वे जोगी निकळ गया। शंकर भगवान के अठे रुकणो नहीं, आव नहीं आदर नहीं, नहीं नैणों में नेह, उण घर कदे न जाविये चाहे कंचन बरसे मेह। आव घणो, आदर घणो, घणो नैणा में नेह, उण घर निति जाविये चाहे पत्थर बरसे। तो प्रेमी सज्जनों, शंकर भगवान निरंजन नाथ बाबो उठूं पाछा निकळे। कांई पाछली नी फेरी, डोकरो केवे। अरे झोली कमंडल रे, ए झोली कमंडल लीना बगल में बाबो झपटियोड़ो जाय रे झोली कमंडल। जय हो। झोली कमंडल लीना बगल में बाबो झपटियो जाए, बीरा रे झोली कमंडल। झिरमिर झिरमिर, झिरमिर झिरमिर मेवलो, झिरमिर झिरमिर मेवलो बरसे। तो प्रेमी सज्जनों, बाबो जी तो पाछली नी फेरी। लेती जा भोपी धुपेड़ो, फेर पाछी आई है। बापजी विचार करियो, हाल तो आ बाई मिली है। अर पेणा पीवणो कह दियो, धणी आई और जण काट काई हो सके। अब बापजी झोली कमंडळ लिया, बगल में बाबो झपक्योड़ो जा। अब कह तो झिरमिर झिरमिर बरसात हो रही ही, अर जो ही गांव बाहर निकलिया है, के मूसलाधार बरसात। शंकर भगवान विचार करियो, क्यों तो शक्ति अठे आवे, क्यों पेणो उपावे, क्यों मने आर कहवे, अरे क्यों अठे आऊं और क्यों ओ माथो भीजे। बड़ा बड़ा संत महात्मा आपां देख्या होला, आजकल ये नवयुग मंडल है, जो पहाड़ां में संत महात्मा नहीं तो यूट्यूब माथे आजकल सब कुछ देख सके। बड़ा बड़ा दिगंबर संत जकां रे 25-25, 30-30, 50-50 फुट री जटा है। बे संत महात्मा कदी जटा ने भिजोवे कोनी, क्योंकि बा जटा कई बरसां री है। और बीं में बट पड़ गया, बा लाठी हूं भूंडी होगी। अर बा जे जटा भीज जावे तो सूखे पछे ही कोनी। और भीजिया रे बाद में जे बा नहीं सूखे तो बीं में कीड़ा पड़ जावे। अर बे कीड़ा कठे पड़े? संतों रे माथे। तो कई दिगंबर संत देख्या होला जको मेणिया री कोथळी राखी अर पछे स्नान करे। तो शंकर भगवान विचार करियो, क्यों अठे शक्ति आई, क्यों एड़ा काम करिया? बताओ, अब मैं कठे जाऊं? माथो टेकण री कठे जगह है कोनी। शाम रे टेम मादल सिंह, गोमन सिंह एवड़ चराय घरे आया। अर मादल जी रे ठुकराणी कहवण लागी, ठाकुर साहब, आज तो बड़ी विचित्र बात सुणी है। केड़ी? अबर गोमंद री बींदणी दुआरी करने गया। तो इमें नई काई बात, रोजीना रो काम है दुआरी करणो, दुआरी करने जावे ही है। कियो नहीं तो बींदणी जोईन दुआरी करने बैठा, बाबूजी कोई बाड़ ऊपर कर गळो काढ़ियो, गाय ओपरो रूप देख चमक गई। दूध ढुलगो, बींदणी हेठा पड़गा, गोडे रे लाग गई। तो कोई बात कोनी, मलम पट्टी कर लो, हल्दी लगा लो और दूध हारे पाछो दूले, इतनी ज बात। अरे के यूं कोनी तो बाबे रो रूप देख गाय चमकी। इण वास्ते बींदणी कह दियो, जोगी आगो मर जा तने पेणो पिए। तो कह दियो, तो कह दियो, घणा ही जोगी रोता फिरता। थारो क्यों टेंशन करी है? हैं, 20 बात बता दी, चिंता नहीं करनी। अरे के चिंता री बात मोटी होगी। काई? बींदणी तो बाबे ने कह दी, पर बाबूजी भी रोता के बाई पेणा मने कोनी, पेणा पी थारे जायोड़ा ने। आपां रे गोमंद री बींदणी है, आ तो बांझड़ी है। गोमंद री उम्र 50 साल री होगी। अरे बापजी कहन गया कि पेणा थारे जायोड़ा ने पी। आ बात कहवणी चाहूं मैं। मादल सिंह के हैं? कियो हां। के बापजी गया कठीने? के मगरी चढ़िया है। के मादल सिंह, गोमन सिंह दोनों जणा दौड़े लारे। अर जा परान कहवण लागा, अरे बिरखा गहरी गहरी जोगी, ए बिरखा गहरी गहरी जोगी, पाछा कियां जावो। ए बाबा। अरे मने सांचो सांचो भेद बतावो जो। बोल शंकर भगवान की, बोल खींवर मात की। ए बिरखा गहरी गहरी जोगी, पाछा मती जावो। मने सांचो सांचो भेद बतावो जो। ए, घणी घणी खम्मा रे निरंजन निराकारी ने। ए भगतां रे घरे जोगी, भगतां रे घरे बाबो आयो जो जो। वारी वारी रे मारा श्याम ने। थे गुजारे बेटो, वो मत लूलो लागे बाबा जी ओ, लागे बाबा जी ओ। घणी घणी खम्मा रे निरंजन निराकारी ने। बोल शंकर भगवान की, नखत बना की। मादल जी, गोमन जी, बाप बेटो दोनों लारे दौड़िया है। अर बाप जी ने कहे, बाबा, बिरखा गेरी गेरी, जोगी आगे बरसात घणी, थे रुको। निरंजन नाथ बाबू देख्यो कि लारे कोई आवण वाला है कोनी, है कुण? बाबो भीर हो गया। अरे के बापजी, डबो, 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 म्हे थारे लारे आया। बापजी कह रे, म्हारे तो लारे आवण वाला कोई है ही कोनी, थे कीकर आया हो? लारे आवण वाला ने छोड़िया म्हे तो कदे ही। क्यों बापजी? डबो। अरे महाराज, थे म्हारे घरे आया। बापजी के भाई, मैं थारे घरे कद आया? क्यों बापजी, आप जके ढाणी आया अन उठे बाई कोई, अरे हाँ, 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 बाई मने कह्यो पैणा पिए। मैं कह दियो बाई थने थारे जायोड़ा ने पी। हाँ बापजी, बात आ ईज है, मैं इण वास्ते ज आया। क्यों? क्यों बापजी, बा तो लुगाई जात ही, बे में ज्ञान कोनी, भान कोनी, बुद्धि कोनी, विवेक कोनी, समझ नहीं ही। जणे बा थाने कह दियो महाराज। बा तो लुगाई जात है। पण बापजी, जकी ने थे कहन आयो के पैणा पी थारे जायोड़ा ने। क्यों? हाँ, हाँ। तो महाराज गलत कह्यो। क्यों? के महाराज, बा तो बांझड़ी है। आज तक टाबर टोली हुया कोनी, ओ म्हारो बेटो गोमन। इणी उम्र 50 साल री होगी। आ इरी घरमू है, इरी धर्मपत्नी है वा। अर आज तक तो टाबर टोली हुयो कोनी। अर मैं तो आस छोड़ दी, दूजो पर ब्याव करता भले भले। के दूजो ब्याव कर। तो बापजी, बांझड़ी है, टाबर वे किने? बापजी के हैं? हुक्म, आ बात। बापजी के, ए तो वचन निकल गया। तो के बापजी, वचनों ने पाछा लो। बांझड़ी है, टाबर नी वे। बापजी के वचन पाछा नी फिरे, ए तो निकल गया। के बापजी, गाड़ी रो बैरिंग थोड़ी है जो निकल गो तब के। हैं? अरे महाराज, आप तो ज्ञानी हो, ध्यानी हो, माळा फेरण आळा हो। अगम पिछम री आपने ठा पड़े जद आप कह्यो के पैणा पी थारे जायोड़ा ने। मैं अज्ञानी जीव, इण संसार रा कीड़ा, मने कांई ठा पड़े महाराज। आपने ध्यान है जद आप आ बात बता रह्या हो। मैं तो आस छोड़ दी, मगर आप आस जगाई हो। तो ढाणी पधारणो पड़ी। बापजी के मैं तो हालूं। मादल जी बाबे ने अर्ज गुजारे, बेटो गोमंद लुड़ लुड़ लागे पांव। आज जोगीसर म्हारी ढाणी पधारो, थारी सेवा करां नर नार। दोनों बाप बेटो पग झेल लिया। और दोनों ने कळपता देख और शंकर भगवान खुद त्रिलोकीनाथ है, रूप धारण कांई करियोड़ो वे तो कांई वे, दया आएगी। दया रो सागर महादेव। क्यों भाई, कळपो तो मती। तो कळपां नी तो बापजी कांई करां? के भाई, कळपता म्हारूं नी देखी। तो बापजी कांई को? के तो ढाणी हालो पाछा, टाबर टोली नी वे तो उठे रहणो पड़ी। बापजी के भाई, आ गारंटी म्हारी थोड़ी है यार। तो कुछ विचार करूं, 2 मिनट रुको। उण समय मादल जी कहे, बाबा, मादल जी बाबे ने अर्ज गुजारे, स्वामी सुण फरियाद, लारले जन्म रा कांई पाप कियोड़ा स्वामी, कोई करणी रो भेद बताए, कोई उतारो करणो, टोटको करणो, करणो कांई बता तो सही। बिण समय निरंजन नाथ बाबो अगम विचार कर परो देखिया है और मुंडे सूं केवण लागा, बाबो, हे बीरा, कुछ वचन दे सको? एक वचन मांगूं थां कनूं, अगर देवता वो और बी पर खरा उतरता वो तो। को एक नी महाराज, 10 मांगो, मैं देवण ने तैयार हां। तो उण समय बाबो कहे, नहीं, एक माथे ही पार हो जाओ तो घणी बात है। तो कहे, अरे जोगी कहवे, ए जुगत सूं जांचूंला बीरा बधसी थारो परिवार, मादल जोगी कहवे, कहवे। ए मादल जोगी कहवे, जुगत सूं जांचूंला। झूला बजसी थारो परिवार, मादल सिंह जोगी केवे। हे सिरदार सोलंकी कहीजो, हिये में कर लो विचार वीरा, हे सिरदार। मीठी मदिरा रे, मीठी मदिरा ये मत करजो, थारो घणो बढ़सी मान मादल, मीठी मदिरा। एक कुट बचन वीरा मत भागजो रे। ए सोलंकी वीर। कुट बचन ये मत भागजो, घणो बढ़सी मान मादल, कुट बचन। बोल शंकर भगवान की, निरंजन निराकार की। तो प्रेमी सज्जनों, निरंजननाथ बाबो कहे, ए मादल सिंह, गोमन सिंह, थे राजपूत हो। क्यों बाप जी, परमात्मा जन्म दियो जके खोळिये में, वो तो परमात्मा जाणे। हाँ, जरूर, उण कुळ में जन्म लियो। तो भाई, अठूं तो राजी करन ले जाओ, पग पकड़न ले जाओ, हैं, गरज करन ले जाओ। श्याम रा थे लांबे घाटाली अरो ऊपर इनके पकड़ा, उठा थारा लकड़ा। केस्ट मुखर बण जाओ, श्याम रे टाइम जणे मैं कठे जाऊं। दोनों बाप बेटो के नहीं बाप जी, नहीं, आ गलती मैं नहीं कर सकता। आज तक तो ये चीज ने मैं मुंडे लगाई नहीं, दारू मांस ने। और मैं जियो जद तक तो म्हारी गारंटी है। एन बाप जी म्हारे मरियो पछे किने आन हाथ नहीं पकड़ीजे। तो मादल सिंह ने निरंजन नाथ बाबो कहे, जोगी कहे मैं जुगत सूं जाचूंला, बधसी थारो परिवार। तू तो कहे टाबर टोळी है ही कोनी हो, लेण लाग जाई। बोल निरंजन करार की। तो देख लो प्रेमी सज्जनों, इण धणी रा चमत्कार। प्रत्यक्ष ने प्रमाण री जरूरत नहीं है। आज जको जागण लाग रियो है, ए इण धणी रा ही वचन है। खुशी वे जब सब काम हो जाया करे महाराज। पर एक बात है, नखत बना रो कहणो है कि सबसे पहले थारा जका कुळ रा देव है, थारा घर रा देव है, कुळ देवता है, कुळ देवी है, वाने पहली मनाओ, पहली वाने राजी करो, पछे मैं थारे घर में आऊं। पहली कुळ देवता री सेवा, कुळ देवता रो जको आपरे भूल चूक हुयोड़ी वे, उणने गुणां री प्रसादी चढ़ा परी 5 रुपया री, एन वो माफी मांगो पहली, अर पछे नखत बनी कैसी कृपा करे वो धणी जको आप देखता रहो महाराज। चौताळे में चावो कर दे, इणरो नाम नखत है। और निरंजन नाथ बाबो कहे, जोगी कहे जुगत सूं जाचूंला, बधसी थारो परिवार, थे सिरदार सोलंकी कहीजो, हिये में करो विचार। मीठी मदिरा दारू मांसूं आगा रीजो, संसार में थारो मान बढ़ जाला। अबला री, गऊ री, ब्राह्मण री रक्षा करजो, तो संसार में थारी कीर्ति बण जाला। क्यों महाराज, मैं तैयार। तैयार? कि हाँ। गुजर जा। तो जण शंकर भगवान ने मनार पाछा लावे। अरे मनाए जोगी ने रे बीरूडा पाछो धणी लाया, लाया। ए हो! ए बीरा चूनो रे लगायो बीच द्वार रे, बीच द्वार रे। एक खुदायो बाबे माटियो, करोड़ो लगायो धणी नीम रे। ए हो, ए हो, ए हो। अरे 12-12 बरस ये तपियो जोगेश्वर, यो तो तपियो जोगेश्वर। ये बीरा तपियो छठे 12 मास रे, 12 मास रे। अरे मादळी ऊपर बीरा मेरे करी। ए जोगेश्वर सिर पर धरी यो हाथ रे, बीरा हाथ रे। अरे मादळ शिष्य कहीजे पहलड़ो। ए जोगेश्वर दीनी रे भभूति हाथों हाथ रे, हाथों हाथ रे। बोल शंकर भगवान की, निरंजन निराकार की। इने पूरी कर दो। हाँ, 5 मिनट हुआ 1 बजन, दो कड़ी तो और है नी। तो प्रेमी सज्जनों, मनाई जोगी ने पाछो ढाणी लाया, धूणो लगायो बिचुकवाड़। एक खुदायो बाबे नाडियो, गेरो लगायो धणी नीम, 12-12 वर्ष तपियो जोगेश्वर, तपियो छठ 12 मास, मादळ ऊपर मेहर करी। बाबे सिर पर धरियो है हाथ। जिण समय शंकर भगवान नरेंद्र नाथ बाबो तपस्या करी है, चारों जीव सेवा आगा पाछा नी हुया, सेवा करी बरोबर। तो शंकर भगवान नरेंद्र नाथ बाबो विचार करियो, ए चारों जीव म्हारी सेवा करी है, म्हारी सेवा में रिया, तो अब इण सेवा रो फल तो याने देणो पड़े। भगवान भगतां हूं डरे महाराज। हाँ, जे भगत सेवा करे अर भगवान जे फल नी दे, अर भगत रे मुंडे हूं जे काळजे हूं जे झपट निकळ गई वे ने लाय, भगवान ने भागणो पड़े। दुर्बल को ना सताइए, जाकी मोटी हाय, मरे जीव के चाप से लोहा भस्म हो जाए। तो भगवान है कोई चीज महाराज, भगवान ने भागणो पड़े। मगर भगत ऐसा होणा चाहिए प्रेमी सज्जनों, जो भगवान ने खुद आणो पड़े, ऐसा भक्त होणा चाहिए। तो यही भगत के है कि केड़ा बंदा है, या भी बात म्हारे बिल्कुल प्रत्यक्ष चमत्कार मिल्योड़ो, सागे बात है। एक म्हारे ललित को मिलण वाळा बे खींचन धाम आवणो के म्हारे बंदा रे जाणो। ड्राइवर कोई हो कोनी, जो म्हारे कोई मिलण वाळा चाचा। वाने कियो के चाचा थे हालो पर ड्राइवर। क्या हो? मां क्या बात कही, हम चलेंगे पीछे। चाचा जी आगे आके पूछो, भाभी जी कहाँ जा रहे हो? कि हमारे बना का स्थान है, वहां पर जाना है। कैसे बना होते हैं, क्या बना? तो तुम भूत प्रेत को मानते हो। क्या गाड़ी यूं हुई ही थी। वे कियो, तू मने कुछ कहणो तो कह दीजे, म्हारा बना ने कीं मत कहीजे, खबरदार। क्यों, मैंने तो कभी देखा नहीं, आप लोगों ने कभी देखा है क्या, जो इतना विश्वास करके जा रहे हो? कर कुरान में पाछा आ गया, वे आपरे घरे। रात री टाइम क्यों नी धणी आवे, गुद्दी झेलन करियो चाचा ने, बैठो। खत घणा दिन होया बधाया थने, बैठो भाई। चाचो होयो, अम्मा कौन हो तू? के अच्छा, दोपहर तू कहतो नी कि कैसे होते हैं नखत बन्ना, ओ देख ले, ओ ऊभो, म्हारो नाम नखत है। है तसे छांटा हो गया बीं चाचा रे हामी। चाचो थोड़ो थोड़ो होशियार, डरियो कोनी। तो के ऐसी बात करते हो तो मेरे साथ कौन थी, ये बताओ, कोई था या थी? अच्छा, हाथ नखत बन्ना लारे कर अर कियो, आ बाई ही थारे हाथे? बोलो सिद्ध श्री नखत बन्ना की। आ बात बणायोड़ी कोनी प्रेमी सज्जनो, कानां हुणी नजरां देखी बात है। जद अर अब तू म्हारो रूप देखणी चावे, म्हारो नाम नखत सिंह सोलंकी है, चारणालो म्हारो गांव है, और जो रूप दिखाऊं तने, अबे तने सजा रो अधिकारी है, तू म्हारो एड़ो नाम लियो नी, केड़ा बैन कुण माने। मन रो भोळो है, जब सजा पूरी नी दूं, म्हारो रूप दिखाऊं, 9 फुट लंबा काळंदर सर्प। चाचा रा माचा हिल गया। दिन कणे उगे। जान के भाभी जी, भाभी जी चलो वहां पर, कि रात को वो तुम्हारे बना आ गए। बोलो सिद्ध श्री नखत बना की। गोटो चढ़ाणो पड़ियो, गोळो चढ़ाणो पड़ियो जान। तो प्रेमी सज्जनों, इनो नाम नखत है, काम नगद है। इने तो जोड़ने हाथ है, रगड़ने नाक है। आठ टेढ़ बस आवे कोनी अठे। छोड़ दे घर रे मन तो एगर्स करनी पड़े उनके। तो बचना बांध्यो आयो जोगेश्वर स्वामी पलट शरीर। हाँ, धूणे में तपस्या करता 12-12 वर्ष तपियो, जोगेश्वर तपियो छठ बारू मास, मादळ ऊपर मेहर करी बाबो सिर पर धरियो है हाथ। अर जगते धूणे में भभूति काढ़ के मादळ सिंह आ भभूति दे। हे महाराज, ये भभूति गोमंद ने गोमंद री बीनणी ने दे। कियो महाराज, होई काई? नम्मे महीने थारे पोतो जन्मसी, नाम भभूतो दिराज। मादळ जी रो मुंडो उतर गो, वाह, सेवा करोड़ी आली की। के क्यों? के आप कहो कि एक पोतो वे, अरे वो सिद्ध पुरुष वे, मारो वे, थारो होम्यो बिलतो हो जाए तो मारे तो गोमंद रो वंश है जठी देखो। बात तो मारे गोमंद रो वंश री है, ई पीछे नी वेड़ो ठीक रहतो। के रे बिचकेला चिंता मत कर, नम्मे महीने थारे पोतो जन्मसी, नाम भभूतो दिराय, नरपत शेर सिंह और जन्मसी, जा चौथी सिंगारा बहन, घर रो आंगणो कंवारो नी राखूं। बोलो निरंजन निराकार की। तो इण प्रकार भभूता सिद्ध रो जन्म होयो, बापजी रो जेड़ो आदेश है, सिलो करो।